ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनो आज के प्रमुख समाचार। राजस्व प्रकरण मन के निराकरण बर प्रदेश म 6 ले 20 जुलाई तक राजस्व पखवाड़ा आयोजित करे जाही। केंद्र सरकार ह छत्तीसगढ़ म राष्ट्रीय राजमार्ग के उन्नयन अउ चौड़ीकरण बर 3000 करोड़ रुपया ले जादा के प्रावधान करे हे। अउ नीति आयोग डहार ले नारायणपुर जिला के हाट बाजार मन म काली ले संपूर्णता अभियान चलाए जाही। अब समाचार विस्तार ले। राजस्व प्रकरण मन के निराकरण बर प्रदेश म 6 ले 20 जुलाई तक राजस्व पखवाड़ा आयोजित करे जाही। राजस्व मंत्री टंकराम वर्मा ह ये पखवाड़ा के दौरान राखे गे शिविर मन के जानकारी गांव वाले मन ल दे बर हरेक ग्राम पंचायत म कोतवाल मन के माध्यम ले मुनादी कराए के निर्देश दे हे। ये शिविर मन म मिले आवेदन मन के जइसे फौती, नामांतरण अउ बंटवारा अभिलेख, त्रुटि सुधार के प्रकरण मन के मौकच म निराकरण करे जाही। अइसने ही आय, जाति, निवास प्रमाण पत्र संबंधी जम्मो आवेदन मन ल घलो शिविर स्थल म लोक सेवा केंद्र के माध्यम ले ऑनलाइन प्रविष्ट अउ समय सीमा म निराकरण करे के निर्देश दे गे हे। एकरे संगे संग B1, खसरा अउ किसान किताब के मिले आवेदन मन के निराकरण करे जाही। शिविर म मिले आवेदन अउ उंखर मन उपर करे गे कार्रवाई के जानकारी हरेक दिन निर्धारित प्रपत्र म कार्यालय ल उपलब्ध कराए के निर्देश घलो दे गे हे। उप मुख्यमंत्री अउ लोक निर्माण विभाग मंत्री अरुण साव ह आज रईपुर म राखे गे एक पत्रकार वार्ता म बताइन कि केंद्रीय सड़क परिवहन अउ राजमार्ग मंत्रालय डहार ले बछर 2024-25 बर छत्तीसगढ़ म राष्ट्रीय राजमार्ग मन के उन्नयन अउ चौड़ीकरण बर 18 काम मन बर 3321 करोड़ रुपया के प्रावधान करे गे हे। ये पाछू 5 बछर के तुलना म करीबन चार गुना जादा हे। उप मुख्यमंत्री श्री साव ह बताइन हे कि डबल इंजन के सरकार होए के फायदा अब छत्तीसगढ़ के जनता मन ल मिलना शुरू हो गे हे। ओमन बताइन हे कि केंद्र सरकार ह छत्तीसगढ़ म 1106 किलोमीटर सड़क मन के सर्वेक्षण अउ डीपीआर बर 35 करोड़ रुपया के प्रावधान करे हे। उप मुख्यमंत्री अरुण साव ह काली वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले प्रदेश के जम्मो नगरीय निकाय मन के काम के समीक्षा करीन। ओमन नगर निगम आयुक्त, नगर पालिका मन अउ नगर पंचायत के मुख्य नगर पालिका अधिकारी मन ल शहर के सुनियोजित अउ संतुलित विकास बर काम करे बर कहिन। श्री साव ह अधिकारी मन ल स्वच्छता उपर विशेष ध्यान दे के निर्देश दीन। ओमन कहिन हे कि स्वच्छता सर्वे म हर निकाय के रैंकिंग म सुधार आना चाही। बइठका म श्री साव ह नगरीय निकाय मन के काम के समीक्षा बर हर महीना बइठका राखे के निर्देश दीन। ओमन कहिन हे कि नगरीय निकाय मन म डोर टू डोर कचरा संग्रहण, उंखर रिसाइकलिंग अउ गीला कचरा ले कंपोस्ट बनाए के काम म सुधार लाए जाही। श्री साव ह लापरवाही अउ देरी करइया अधिकारी मन के विरुद्ध कड़ा कार्रवाई करे बर कहिन। सहकारिता मंत्री केदार कश्यप ह कहिन हे कि प्रदेश के जम्मो सहकारी बैंक मन ल आदर्श बैंक के रूप म विकसित करे जाए। श्री कश्यप के पगरइती म काली रायपुर म विभागीय समीक्षा बैठका आयोजित करे गिस। ओमन कहिन हे कि धान बेचे के बाद किसान मन ल खुद के पइसा निकाले बर परेशानी के सामना करना पड़त हे, जेखर ले शासन के छवि खराब होवत हे। ओमन अधिकारी मन ले कहिन हे कि बैंक म पइसा निकाले बर अवइया किसान मन ल प्राइवेट बैंक जइसन सुविधा देवाए जाए। श्री कश्यप ह किसान मन ल तुरते राशि देवाए बर माइक्रो एटीएम के सुविधा ल मजबूत करे के निर्देश दीन। सहकारिता मंत्री ह खाद बीज वितरण के समीक्षा करत कहिन हे कि किसान मन के मांग के अनुरूप ओमन ल खाद बीज के वितरण करे जाए। सहकारी समिति म पर्याप्त खाद बीज के भंडार रहना चाही। श्री रामलला दर्शन योजना के तहत आज रायपुर संभाग के पांच जिला के 850 यात्री रायपुर रेलवे स्टेशन के अयोध्या धाम बर रवाना होइन। स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल, विधायक पुरंदर मिश्रा अउ अनुज शर्मा ह ये ट्रेन ल हरियर झंडा दिखा के रवाना करिन। ये मौका म स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह तीर्थयात्री मन ल शुभकामना दीन। ये यात्री काशी विश्वनाथ के दर्शन करे के बाद अयोध्या म रामलला के दर्शन करही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। नीति आयोग डहार ले सामाजिक अउ आर्थिक संकेतक मन म सुधार बर देश भर के 112 आकांक्षी जिला अउ 500 आकांक्षी ब्लॉक मन म काली 4 जुलाई ले 30 सितंबर तक संपूर्णता अभियान चलाए जाही। एमा छत्तीसगढ़ के घलो 10 आकांक्षी जिला मन के संगेच संबंधित ब्लॉक शामिल हे। इही कड़ी म नारायणपुर जिला के हाट बाजार मन म काली ले संपूर्णता अभियान चलाए जाही। एखर तहत शिविर लगा के ओरछा अउ नारायणपुर क्षेत्र के लोगन मन ल सरकार के योजना मन के जानकारी दे जाही। कलेक्टर विपिन मांझी ह जिला के पहुंचविहीन क्षेत्र मन के हाट बाजार मन म शिविर लगा के लोगन मन ल कृषि, स्वास्थ्य, उद्यानिकी, शिक्षा, एनआरएलएम विभाग मन डहार ले चलत योजना मन ले लाभान्वित करे के निर्देश दे हे। उहें, संपूर्णता अभियान शिविर के आयोजन 6 जुलाई के कोहकामेटा म, 8 जुलाई के आकाबेड़ा म अउ 10 जुलाई के ग्राम पंचायत ओरछा म करे जाही। राजस्व मंत्री टंकराम वर्मा ह बलौदाबाजार के जिला कार्यालय परिसर म नीम के पेड़ लगा के एक पेड़ अपनी मां के नाम अभियान के शुरुआत करिन। बलौदाबाजार वन मंडल म राखे गे ये कार्यक्रम म नगर पालिका परिषद अध्यक्ष चित्तावर जायसवाल, कलेक्टर दीपक सोनी अउ डीएफओ मयंक अग्रवाल ह घलो ये अभियान के चलत पौधारोपण करिन। ये मौका म राजस्व मंत्री ह स्कूली लइका मन ल पर्यावरण संरक्षण ले जोड़े बर एक पेड़ अपनी मां के नाम ऊपर लगाए के अपील करिन। संगे संग जिला के सब्बो स्कूल, अस्पताल अउ आंगनबाड़ी मन म घलो अभियान चला के पौधारोपण करे के निर्देश संबंधित अधिकारी मन ल दीन। एमा पालक मन अउ शिक्षक मन ल शामिल करके बड़े रूप म वृक्षारोपण हो सकही। आज मुख्यमंत्री निवास म मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ गृह मंत्री विजय शर्मा ह पुलिस परिवार के लइका मन बर राखे गे कार्यक्रम म स्कूल बस ल हरियर झंडा दिखा के रवाना करिन। बस के सुविधा अमलीडीह स्थित पुलिस कॉलोनी म रहवइया लइका मन ल दे गे हे। समिति के सदस्य मन अउ लइका मन ह मुख्यमंत्री अउ गृह मंत्री के आभार जताइन। ये मौका म मुख्यमंत्री ह कहिन कि ये एक अच्छा पहल आय। एखर ले लइका मन के परेशानी दूरिहा होही अउ अब लइका मन सुरक्षित स्कूल आ जा सकही। नारायणपुर जिला के कोहकामेटा थाना क्षेत्र म काली होए मुठभेड़ म दू झिन माओवादी मारे गे। एला मिलाके मारे गे माओवादी मन के संख्या पांच हो गे हे। जिला के पुलिस अधीक्षक प्रभात कुमार ह बताइन हे कि जम्मो माओवादी मन के शव बरामद कर ले गे हे। ओमन ये मुठभेड़ म कई झिन माओवादी मन के घायल होए के दावा करे हे। घटनास्थल ले एक .303 रायफल, 315 बोर के तीन रायफल, लॉन्चर समेत भारी मात्रा म हथियार अउ आने-आने माओवादी जिनिस बरामद करे गे हे। ये अंतरजिला अभियान म डीआरजी, एसटीएफ, बीएसएफ अउ आईटीबीपी के जवान शामिल रिहिस। रायपुर जिला के उरला स्थित प्राथमिक स्वास्थ्य केंद्र म दू नवजात शिशु मन के मौत के मामला म तीन सदस्यीय डॉक्टर मन के जांच दल ह अपन रिपोर्ट मुख्य चिकित्सा अउ स्वास्थ्य अधिकारी डॉक्टर मिथिलेश चौधरी ल सौंप दे हे। डॉक्टर चौधरी ह आकाशवाणी समाचार ल बताइन हे कि एक नवजात शिशु के मौत 30 जून के अउ दूसर नवजात शिशु के मौत 1 जुलाई के होए रिहिस। पहिली जांच रिपोर्ट म डॉक्टर अउ नर्स के लापरवाही आगू आए हे। ये जांच रिपोर्ट ल शासन ल भेज दे गे हे। अउ अब थोड़किन समाचार मौसम के। मौसम विभाग के मुताबिक एक द्रोणिका उत्तर पूर्व मध्य प्रदेश ले छत्तीसगढ़ तक विस्तारित हे। एखर असर ले प्रदेश म काली कतकोन जगह म हल्का ले मध्यम वर्षा होए या गरज चमक के संग सीटी साटर पानी गिरे के संभावना हे। उहें, सरगुजा संभाग के कुछ एक जगह म भारी वर्षा होए, गाज गिरे अउ हवा गरेर चले के चेतावनी दे गे हे। अब थोड़किन समाचार सार म। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के दूसरइया जनदर्शन कार्यक्रम काली बिहनिया 11 बजे ले 1 बजे तक मुख्यमंत्री निवास म आयोजित करे जाही। जनदर्शन कार्यक्रम म मुख्यमंत्री प्रदेश भर ले पहुंचे नागरिक मन ले सीधा संवाद करही अउ ओखर मन के समस्या सुनही। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह नारायणपुर जिला के चार स्वास्थ्य केंद्र मन ल राष्ट्रीय गुणवत्ता आश्वासन मानक प्रमाण पत्र प्रदान करिन। अउ जांजगीर जिला म माजदा वाहन ह एक युवक ल कुचल दिस, जेखर ले युवक के मउकाच म मउत हो गिस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राजस्व प्रकरण मन के निराकरण बर प्रदेश म 6 ले 20 जुलाई तक राजस्व पखवाड़ा आयोजित करे जाही। केंद्र सरकार ह छत्तीसगढ़ म राष्ट्रीय राजमार्ग के उन्नयन अउ चौड़ीकरण बर 3000 करोड़ रुपया ले जादा के प्रावधान करे हे। अउ नीति आयोग डहार ले नारायणपुर जिला के हाट बाजार मन म काली ले संपूर्णता अभियान चलाए जाही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।